बाली। हेलो, you phone ला काट दिस। मैं दूसरा के चक्कर में आज ना घर के हूँ ना घाट के हूँ। हो गे तोर बात चलते। अब तो काम को तो कर। कस मोर बिहाव साड़ी पहिन के कइसे बइठिस, मंगलसूत्र तको मोरे, चूड़ियो मोरे चे। ये सब ला तैं अपना वहां से लाहस का? ए घर मोर, मोरो हक हे तोर सब सामान में, तैं नहीं ले ऐसे अकेल्ला। मोर माँ बाप लेके दे तब पहिनत हस। तो तोर ना, तो घर तोर ना, गेन से सीधा तोर घर ही। कइसे नहीं होही, ससुराल चल रहे, तेकर मतलब यहाँ मोर कोई हक नहीं है का? नहीं, ये सब ये तो सिर्फ मेहमान बन के आथस। मेहमान बन के आए हन, तेकर मतलब यहाँ सामान में मोर हक नहीं है का? नहीं है। माँ बाप हवय तभी तो ऐसे बोलत हे, जब माँ बाप नहीं रही तब तैं पानी भी नहीं देवस। हाँ, नहीं तो भक्का निकाल के भगा भी सकथों मैं। हाँ। ले ठीक है, आन दे अम्मा, तब फिर बतात हूँ। हाँ, बता दे। ये सब क्या देखना पड़ रहा है? हाँ तो अम्मा, का हो गया वो, का हो गया? रात दिन हो तोर बहू वो मैं जब ला तब ला मैं देख नहीं सकत हे, रात दिन किटिर किटिर का, का हो गया? कनो का साड़ी पहिन ले होता, मोर साड़ी पहिरे, मोर चूड़ी चाकी पहिरे, रात दिन हो के झगड़ा करत हे। ए तोर घर नो हे कि का? मैं बर बिहाव हो चल दन तो यहाँ मोर कोनो हक नहीं है का? हैं? आके लड़त हवय ओहा। मोर सब सामान ला पहिने हस कि आके लड़त हवय, जा तोर घर में रहिबे, इसे रे कहा। आन तेन दिन ला उसने किटिर किटिर करत हे। तब भाई भौजी कहाँ लड़ही नहीं, काय करही? सुघर घर दे रहे हैं, पर के भूत में आके तहूँ आके बैठ गे, मैं काय करहूँ ले बता? हैं, लड़त हे त पहले ले कहाँ हस वो, काबर लड़त हस? आत वो, काबर लड़त हस? मोर शादी के तोला पहिने के आलू नहीं। एक तो बेटी बैठा के तो मैं जात हूँ। पहले तो कहा के नहीं छुआ के। तो बेटी बैठा के तो मैं नहीं हूँ, तो बेटी भगाई तो मैं यहाँ। एक तो मैं नहीं हूँ, मैं जाके पर कपड़ा कर दूँ, पर लोग मैं काय करहूँ बेटी, वो तो झनन झनन करत हे, हैं? नहीं होही ते अपन ससुराले चल, जा। अउ नानक रहे, पढ़ा लिखाए हँ, बर बिहाव करे हँ, सुघर घर दे हँ, त तैं अपन दूसर के भूत में आके तैं बइठ गे, त मैं काय करहूँ? कोन ए तैं मोर बेटा बहू ल देखा धन तोला देखा, हैं? ले बता। मैं जात हूँ। रुक, रुक, रुक भाभी, रुक जा। ए तोर घरे तैं रही अपन घर में, मैं अपन घर चल दूँ। काबर तुमन झगड़ा लड़ाई होवत हव जबरन, है नहीं? मैं 1.5 साल इहाँ रह गया हूँ, त माँ बाप, भाई बहन सबके पहचान होगे मोला। कोन अपन ए, कोन पराया, सबके पहचान होगे मोला। अब मैं इहाँ कभू नहीं आऊँ, तुमन इसे बोलत हव। जान रे, रहा तुमन ह, मैं जात हूँ अपन घर। मोर पति ह बना के लाद रहे, कहा फिर भी मैं अपन पति ल देख के अपन घर में रह जाऊँ, लेकिन यहाँ अब कभी नहीं आऊँ मैं। भले मैं वहाँ से मरे निकल हूँ, लेकिन कपड़ा तो चल ले। जब तैं मोला ओतका कन बोल दे भाभी, ना त मैं तोर घर के एक गिलास पानी पियव, ना त कपड़ा लत्ता लेगव, नहीं हाँ कभू आव, हाँ, मजा। ला जाने मोर सहारा, वही डाल टूट गए। ये तोरे लइका हे चैतू? हाँ। मोर पाछू शादी होइस हे तेकर लइका होगे। आज मैं भी अपन पति के पास रहितेंव, त अतके बड़ मोरो लइका रहितिस। मैं दूसरा के चक्कर में पूरा बर्बाद हो गया मैं। ये साइड में भी के शादी कर लेके के तब बोले नहीं कुछ। दे दे, बैठ के पहले तम्बाकू खा लो, फिर देखो। भरे जवानी म धोखा झन देबे, जिवरा ह तरसाही। रात कन सपना म आए गोरी वो, मोला टमड़। हो गया, ठीक है। मोटा सा पसंद है। कैसे होगा काम बूता? अरे रात में कहा था तो बोले रहे ना कि शादी कर ले के, तब होते नहीं माना चाहिए। शादी कर ले भी के कहा तो तब होते नहीं माना था। बगल गांव में है एकदम फांस असन गोई नारी पाता कन्या के लड़की। अब पाता के कन्या वाला जग नहीं करबे तो मोटा ताजा भी है एकदम ऐसे। कैसे पाता कमाई वाला करबे कि मोटा कमाए वाले है? ये तो पूरा खाली काम होता कहीं नहीं रहा है, खाली बर करके बिहाव करके बस अब फिर तुम्हें का नाम लेके सारे पूरा जिंदगी खत्म हो गए तेरा। आज नौकी डाक बैठे में बैठे हैं और नौकी काम में सारी काम हमला करे पड़ा सारे। हैं? का हो बेटा? का बात हे? का हो गे? हैं? काची बर ते राव राव करत हस, हैं? अब कहीं बर नहीं रे, बर बिहाव कर ले कहत हंव तो तभो ते नहीं समझत। ऐसे भी तो बाई छोड़े अभी 2 साल हो गे, तलाक भी दे दिए, आपके कागज तो ऊपर फेंक दिए, दिवाली भी निकल गे, कम से कम बर बिहाव समय भी आ गे। कब तक ते ऐसने अकेला रहिबे? तो बाई ऐसे भी साल 1.5 साल हो गे, तलाक हो गे, हैं? अउ बर बिहाव के दिन भी आ गे हे। शादी उदी कर ले कहत हंव तभो नहीं समझ। पातर कनिहा वाला जग करबे कि मोटा कनिहा वाला, चाहे गाँव, बगल वाला गाँव में हे कहत हे, देखा देत हंव, बर बिहाव कर ले तहूँ, हैं? कब तक ते इंतजार करबे, कब तक ऐसने रहिबे, कब तक तो समझात रहिहूँ मैं, सियान पर हो गे हंव तेना। हैं, बुढ़ापा आ गे हे त, हैं, कतना दिन तक तो समझाहूँ, हैं? अच्छा, चुप रह जा, नहीं जाना, कहीं नहीं जाना। धोखा कहूँ देना रिहिस त जिंदगी मा ए काबर। आई का साले ते अब दे दे, बैठ के मैं मक्खी मारा, तंबाकू तो खाबे करत हंव। दादा, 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 कनिहा मोर एकदम धरी तइसे लगत हे। पाँव परत हंव बाबू। फेर तैं आगे, तैं 2 साल में बाबू हे, ये कहा था, क्या होती जा? मोर से बहुत बड़े गलती हो गे बाबू, एक बार माफ कर दे मोला। वाह, ये छोटे मोटे गलती हे का? कैसे? मैं उतना नहीं कह रहे हूँ। गलती से पहले परिणाम और परिणाम से पहले गलती, ये सोच के गलती करना चाहिए। वो दिन ते हम मइके चक्कर में आके ते घर छोड़ के चल देथे ना। अब वो बेटा की तो लाए बार तो ते पानी भी नहीं दो। ऐसे पूजा जो तुमन हे, अउ तलाक भी दे दे। अब जा नोनी, जो हो गे, तेन हो गे, तहूँ अपन मस्त कमा खा, मइके में जाके, हैं? नहीं बाबू, मोला एक बार माफ कर दो, मैं नहीं जाहूँ। काबर नहीं जाबे? मोला समझ आ गे बाबू कि कोन अपन हे, कोन पराया हे, तेला मैं 1.5 साल वहाँ रहे हूँ, मोला सबके समझ हो गे कि अपना घर कोन हरे तेन, मोला माफ कर दो, मैं रहिहूँ यहीं। वो माईलोगिन हे डोकरा काका कना गुठियावत हे, तो गुठिया नहीं जाना तो त्रास धर लेथे, कहीं बात में बके धली तलका बिगड़ गई। आज तो देखा मत। ना जी देख, ना जी सुन, ना जी बाबू समझा, ना जी देख, ना जी देख, ना जी देख। मारने नहीं करा, कौन है? गलती हो गे जी, मोला माफ कर दे जी, एक बार माफ कर दे। कहाँ से नहीं समझा? दोबारा गलती नहीं होय जी, माफ कर दे मोला। मोला माफ कर दे जी, मैं रानी हरंव। अच्छा, आज याद आवत हे। त रानी महारानी भैया अपन मइके के, जाओ घर पे जा। नहीं, जा, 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 नहीं, जा। नहीं, नहीं। अरे? नहीं, नहीं जी, मोला माफ नहीं करत हे। गलती। राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना। काबर नहीं माना, ताकि मैं कहा था भाई, मैं शादी बर बिहाव बर रहते ना, तो अगर सौत नहीं लाना चाहता था। नहीं, मैं तब बोल रही हूँ, नहीं, नहीं, नहीं जी। मोर से गलती हो गई। अरे, गोड़ तो छोड़। नहीं जी। अरे यार, ना, चीर पूरा करके आई जैसा लागथे डोकरा का। जब तक मोला माफ नहीं करबे, तब तक मैं तोर पैर नहीं छोड़ा मैं। का हो गे रे? हैं? कैसे करा तेल है? ना बोला, सीधा टूट सकते हैं। देख ना बाबू, समझा ना बाबू। वो बोले हम शादी कर लेंगे तो नहीं मानत है, जाए। भाई जान ले, दिखा तो पत्नी दिखा, मतलब। अरे रुका रे, मौसम माना है, सामान देना। ये माई लोग की कैसे? पत्नी रुका ना। बुलाता है, काकर साथ शादी करेगा। कैसे कर? समझा था ना, नहीं समझा था। चल, ले, ले, ले। रुका, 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 रुका। अब हटा ना भाई। ये तो धारे है, कभी धारता मैं, हाँ। अरे, कौन, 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 मैं जीरा चुटका समझा। आए। ले, ले। अरे, बाबा निशान नहीं मन हगा, हैं? चल, तो दूर हटो, चलो, चलो, दूर हटो, चलो तो। रख लेना बे, इसे भी रोटी से पोंगा पोंगा बना था, आप आज दिखते, वो आए हैं, वो माफी मांगा थे तो, अब शादी भी कर ले कहा था, नहीं कहा था, बने आ गए हैं, मस्त खाना पीना बने के ही, है, बुला ले। तू समझेगा, सियान मन के बात ला मानेगा का ते? आ तो, आ तो। जल्दी आ तो। आ तो नोनी, आ तो। मैं समझाए हँव, आ तो, आ तो। आओ, आ तो, बात समझा दे, लइका नहीं लगा समझ के। एक बार तो मौका देत हँव, दोबारा मौका नहीं मिले। हाँ। समझ जा, समझे? हाँ। तोला बोले रहेंव ना, मइके ह ककरो काम नहीं आय, भाई भौजी ककरो काम नहीं आय, समझे? अपन आप ला, अपन जिंदगी ला खुद संभाले ल पड़थे। हाँ। आज लास्ट बार तो मौका मिलत हे, समझे? चल। चल ना भाई, आ चलो। चल डोकरा।